एक शहर म एक झिन डोकरी रहय, अउ डोकरी के एक ठी नाती अउ एक ठी नतनीन रहय। नतनीन ह ससुराल चल दे रहिस। नाती के नाव रहय गंगाराम अउ नतनीन के नाव रहय जमुना। गंगाराम एक दिन अपन डोकरी दाई ल कथे, "डोकरी दाई, मैं गाँव जाहूँ।" "कहाँ जाबे रे, कहाँ जाबे?" "ए हे, अउ कहाँ जाहूँ? अपन दीदी घर नइ जाहूँ? अब्बड़ दिन होगे, देखे नइ हँव।" डोकरी कथे, "ले भाई, तोर मन हे त जा, दू दिन न रहि के आ जाबे।" गंगाराम अपन दीदी घर घूमे गय। दू दिन अपन दीदी घर रहिस, तहाँ कथे, "दीदी, दीदी, अब अपन घर जाहूँ ओ।" "रहे रह न रे भाई, दू दिन अउ रहे रह, तहाँ चल देबे।" "भइगे दीदी, नइ रहँव, फेर आहूँ न, त रहूँ।" अइसे कहिके गंगाराम ह अपन दीदी सो जिद करत रहिस हे। त जमुना ह 1 रुपया दे के कथे, "आ ले भाई, 1 रुपया देत हँव, जादा तो नइ दे सकँव, कुछु काहीं खा लेबे।" अब गंगाराम अपन घर आत रहय। ओह सोचत रहय, "अभी तक तो मैं ह बिस्कुट, पिपरमेंट, उखरा, जलेबी, मिठाई, समोसा, भजिया, आलू गुंडा सब खा डारे हँव, अउ दीदी ह कहे हे, कुछु काहीं ले लेबे। ए कुछु काहीं का होथे भाई? र तो आज एला खा के देखिहँव।" रस्ता म एक ठी गाँव परिस। गाँव म बजार रहय। गंगाराम सोचिस, "एदे गाँव म बजार बइठे हे, इहें कुछु काहीं ले लूहूँ, तहाँ खात-खात घर चल दूहूँ।" जेन दुकान जावय, उहाँ कहय, "दे तो ग 1 रुपया के कुछु काहीं।" दुकानदार कथे, "कुछु काहीं? मुर्रा लेबे?" "नहीं, मैं कुछु काहीं लेहूँ, दीदी ह कहे हे कुछु काहीं लेहे ला।" "त जलेबी लेबे?" "नहीं।" "मिठाई लेबे?" "नहीं, मैं कुछुच काहीं लेहूँ, बजार म कुछु काहीं लेहूँ।" अइसे कहि-कहि के जेती नहीं तेती कहय। अब कुछु काहीं थोड़ी पाही रे भइया, अब कुछु काहीं होबे नइ करय त कहाँ पाही? फेर अपन गाँव कती जात रहय। रस्ता म एक झिन डोकरी झउहा म कुछु काहीं धर के आत रहय। गंगा ओला पूछथे, "का धरे हस डोकरी दाई?" डोकरी दाई कथे, "का धरहूँ बेटा, कुछु काहीं धरे हँव।" गंगा खुश होगे, "ए, एहीच ला मैं खोजत रहेंव ओ, दे तो मोला 1 रुपया के।" डोकरी कथे, "एला का करबे कुछु काहीं ला गा?" गंगा जिद करे लागिस, त डोकरी दाई ओला थोरक दे दिहिस। ओह रहय जिमी कांदा। गंगा कथे, "अइला कथे कुछु काहीं का गा? र तो खाँव कइसे लगथे।" थोड़क खाइस, तहाँ ले ओकर मुँह ह खजवाए लागिस। ओकर जीव व्याकुल होगे, अउ अपन दीदी ल गारी देहे लागिस। घर आइस, कलबलात कलबलात, "पानी, पानी, पानी।" एती डोकरी दाई कथे, "का होगे रे, का होगे रे, का होगे रे?" "पानी दे न ओ, पानी दे न ओ।" अपन दीदी ल अउ गारी देत रहय। "अरे का होगे, कुछ कहिबे, मुँह खजवात हे, मुँह खजवात हे, पानी दे, पानी दे।" तहाँ ले गंगा ह सब हाल ल बताइस। डोकरी ह कथे, "गलती तोर दीदी के नो हरे बेटा, गलती तोरे। ओह कहिस आने अउ तैं समझे आने। हैं? कुछु काहीं के मतलब होथे कि जेन तोर मन परही, मिठाई, जलेबी, समोसा, जेन मुर्रा, लड़वा, ओला तैं लेके खा लेबे कहिस। अउ तैं कुछु काहीं, कुछु काहीं कहिबे त थोड़े समझही।" त भइया हो, ए कहानी म शिक्षा मिलथे, कभू-कभू कोकरो कहे गोठ के अलग अर्थ निकाल लेथन अउ झगरा करे लागथन। पहिली का कहे हे, कोन हिसाब से कहे हे, एला सोच लेना चाही, ओकर बाद कुछु कहना चाही। हमन ला आघू बढ़ना हे त गारी गोठ ला नजरअंदाज भी कर देना चाही। भई, रस्ता म रेंगत जाबे के गाड़ी म जाबे, रस्ता म पथरा रहिथे के कुछ भी बाधा पड़ जाथे, ओका मारबे पीटबे थोड़े रे भइया। पखरा हे कि अउ कुछु हे, त एक तीर ले कगरिया के हमन अपन रस्ता म चली। हैं, अइसने आदमी का कगरिया के आघू बढ़ जाना चाही, ओकर सो लगना नइ चाही। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। कल फेर आने किस्सा कहिहौं, ठीक?